मान्यता प्राप्त नी। लेकिन ये तीन भाषावां एड़ी है जाने दुनिया में दूसरा देश मान्यता दे दिया। भोजपुरी ने दुनिया में पांच देश में मान्यता मिली। भोटी ने भी भूटान में, नेपाल में, म्यांमार में, तीनों देश में मान्यता मिली। और राजस्थानी ने नेपाल में मान्यता मिली। आज एक सांसद अगर चुणीजे, वो नेपाल में खड़ो और संसद में भोजपुरी में भी जो है शपथ ले सके, वो भोटी में भी शपथ ले सके और वो राजस्थानी में भी शपथ ले सके। लेकिन राजस्थान विधानसभा में जद राजस्थान विधानसभा रे विधायक चुणीजेड़ो रविंद्र सिंह भाटी मारवाड़ी में शपथ लेवे, जद आप खड़ा खड़ा और जोगेश्वर जी ने कहणो पड़े कि नहीं भाई, हिंदी में बोलो। तो इणरो समाधान अगर कोई है, वो समाधान गजानंद सा, अबार अगर रास्तो आपां रे कने कोई है तो पहलो दबाव बणावणो बिंदु कि आपां इने राजभाषा घोषित राजस्थान में कर दां। अबार गजानंद सा फरमाता कि आरटीआई लगाई और उण आरटीआई में सूचना दी कि राजभाषा एक्ट राजस्थान में नहीं है। मने लागे कि जो सूचना दी है वो कागज मने दे दो, तो पहली कार्रवाई तो सूचना देवण वाळा रे खिलाफ मैं जोगेश्वर जी ने कहूं कि उनके खिलाफ सरकार ने कार्रवाई करनी चाहिए। 26 दिसंबर 1956 में ऑफिशियल लैंग्वेज एक्ट राजस्थान पारित होयोड़ो है, जिनमें हिंदी राजस्थान की एकमात्र राजभाषा होगी, ये लिखा हुआ है। तो इण वास्ते पहलो काम आपां वो करां कि आपां दबाव बणावां राजस्थान में। संकल्प पारित होया, वां संकल्पां हूं आपां ने कोई बहुत बड़ो लाभ नहीं होणो। दिल्ली में जो लड़ाई करनी है, वो लड़ाई मैं, आदरणीय जोगेश्वर जी, आदरणीय अर्जुन राम जी, आदरणीय आपां रे ओम बिरला साहब, म्हे सब लोग मिले लगातार उणरे वास्ते प्रयास कर रहे हैं। लेकिन साथे रे साथे आपे राजस्थान में अगर इने राजभाषा रो दर्जो दे देवां, तो कम कम राजस्थान में आपां री मायड़ भाषा ने अगर मान्यता मिल जाए, तो आपां रो आधो काम राजस्थान में तो पूरो हो जाए। इतनी समृद्ध भाषा, इतनी समृद्ध जो है वो आपां री वोकेबुलरी है, इतनी शब्दकोश है आपां रो। अबार आदरणीय सीताराम जी रे व लालस साहब रे शब्दकोश री अठे चर्चा हुई। मने याद है जद आदरणीय राजनाथ सिंह जी गृह मंत्री अठे पधारिया, मैं राजस्थानी रो शब्दकोश जो है वाने एक भेंट करियो और वे सारा वॉल्यूम भेंट करियो। और मैं हवाई जहाज में जद अठूं साथे गयो तो मैं आने अर्ज करी, मैं कि कोई दुनिया री एड़ी भाषा नहीं है जिणरो इतो बड़ो शब्दकोश आप मने ढूंढ दे सको। और मैं वाने उदाहरण हूं अर्ज करियो, मैं वाने उदाहरण हूं अर्ज करियो कि कोई भी फीमेल, मैं वाने अंग्रेजी में सब अर्ज करी मैं कि कोई भी फीमेल अगर प्रेग्नेंट हो जाए तो अंग्रेजी में तो प्रेगनेंसी रे अलावा और कोई दूसरो शब्द कोनी। हिंदी में दो तीन तरह रा शब्द है, लेकिन मारवाड़ी में हर जात जो है जीव रे वास्ते अलग तरह रा शब्द उण वास्ते लिख्योड़ा है। और हर जीव रे वास्ते अलग अलग तरह रा है कि घोड़ी होय तो सूबर होय, महिला रे वास्ते अलग शब्द, हर एक रे वास्ते। मैं वाने विस्तार हूं बात करी, मैं अभी इतना विस्तार में नहीं जाणू चाहूं। और वे इण बात ने सुण विस्मित था और वे भी इण बात रे वास्ते मने जो है भरोसो दिरायो कि आवण वाळा टाइम में कदेई इण तरह रो प्रस्ताव आवे तो मैं पूरी तरह हूं इणरो समर्थन जो है म्हारी तरफ हूं पूरो समर्थन करूं। लेकिन मैं एक बात आज, क्योंकि मने बहुत म्हारे काळजा हूं प्रसन्नता है मने, और वा खुशी इण वास्ते है कि मैं आज शायद पहली बार एड़ो कार्यक्रम, मने सामाजिक जीवन में, राजनीतिक जीवन में काम करता लगभग लगभग 35 साल हो गया। इण 35 सालों में इण लड़ाई रे साथे भी जुड़ेड़ो हूं, पर पहलो वो कार्यक्रम है जिणमें सभी लोग मारवाड़ी में बोल रहे हैं। बाकी हिंदी में भाषण दे और मारवाड़ी ने मान्यता दिराओ, इणी चर्चा करता मैं अनेक बार लोगां ने देख्या। आपां रे घर में मारवाड़ी खत्म होगी, आपां मारवाड़ी नहीं बोलां, घर में बातचीत नहीं करां, आपां घर में अंग्रेजी बोलां, टाबरां ने अंग्रेजी पढ़ां और लोगां ने पढ़ाणो आवश्यक है, लेकिन लोगां ने आपां कीं एक कदम ऊपर आं ओ दिखावण वास्ते अगर घर में अंग्रेजी बोलां तो आपां ने मारवाड़ी ने केवल मान्यता मिलण हूं आपां ने कोई लाभ नहीं हो सकतो। इण मान्यता रे वास्ते आपां ने सम्मान देणो पड़े। दो अगर सरदार, सरदार मनमोहन सिंह जी और मोंटेक सिंह अहलूवालिया वर्ल्ड बैंक में भी मिलता तो वे जो है वे पंजाबी में ही बात करता, वे हिंदी और अंग्रेजी दो ही भाषा में नहीं बात करता। आदरणीय जोगेश्वर जी अबार बात करता, जद मैं म्हारी बात खत्म करूं उण हूं पहले एक बात और भी क्लियर कर दूं। आप स्क्रिप्ट री बात करी कि गुजराती री एक स्क्रिप्ट है, गुरुमुखी पंजाबी री स्क्रिप्ट है, लेकिन हिंदुस्तान री ऑफिशियल लैंग्वेजेस में कोंकणी एड़ी भाषा है जिणी खुद री स्क्रिप्ट नहीं है, उणी कोई स्क्रिप्ट नहीं है, वो स्क्रिप्ट रो बंधन आपां रे माथे लागू नहीं है। कोंकणी जो है उणने या तो कन्नड़ में लिखीजे या देवनागरी में लिखीजे। इण वास्ते अगर कोंकणी जो सिर्फ इतना सा कोंकण प्रदेश री बोलण वाळी भाषा है, वाने अगर इण हूं वा जो है मुक्ति मिल सके या इणने बिना भी, बिना खुद री स्क्रिप्ट रे, बिना खुद री लिपि रे अगर इणने मान्यता मिल सके, तो राजस्थानी रे मार्ग में आ बाधा नी आवे, इणी जिम्मेदारी मैं आज आपरे सामने। इणे अलावा भी सिंधी एक भाषा है जिणी भी खुद री कोई स्क्रिप्ट नी है, सिंधी भी देवनागरी में लिखीजे। तो इण वास्ते आ आपणे वास्ते कोई तरह रो कोई भी आपणे माथे वो प्रतिबंध लागू नी हो सके। विषय सिर्फ इतो है कि आपां सब मिल इणे वास्ते आपणी आवाज ने थोड़ी ज्यादा जोर ऊं बुलंद करां और राजस्थान में एक कंसेंसस इणरो किण तरह डेवलप कर सकां, किण तरह राजस्थान रा सब साहित्यकार जो राजस्थानी, राजस्थान री कोई भी बोली हो, राजस्थान री अलग-अलग तरह री बोली जो है, जो 12 कोस में बोली बदले, आपां रे अठे पाणी बदले, उणरी बात करता, पर कोई भी बोली अगर राजस्थान में है, उणने लिखण वाला साहित्यकार सब डिंगल रे आसपास में ही लिख्यो है, इणूं आगे कोई, इणूं घणे आगो कोई कोनी। वांने सबने आपां किण तरह एक साथे संयोजित कर एक मिणका एक माळा में बांधां और इण आंदोलन ने आपां राजस्थान में प्रभावी करां, राजभाषा में करां। मैं भी आदरणीय जोगेश्वर जी रे साथे सम्माननीय मुख्यमंत्री जी ने पूरी ताकत रे साथे म्हारो जितो आप लोगां रा आशीर्वाद और प्रभाव है, उणरो उपयोग करता थकां कि राजस्थान में राजभाषा में भी मान्यता आपणी री मायड़ भाषा ने मिले, इणे वास्ते बात करां। एक कदम आगे बढ़ां तो निश्चित ही और कदम भी आगे बढ़े। एक बार फिर धन्यवाद देता थकां मोहनदान सा ने मैं एक पाथेय मांगूं। अठे आयो तो किताब तो दे दी, पर साथे साथे मैं इतनी सी आपने विनती करूं कि मने उण काव्य कलरव रे विने सदस्य आप बणा देवो तो म्हारे वास्ते बहुत आराम हो जाए। तो मने भी उणूं दो तरह रो लाभ हो जाए। एक तो जो है आप लोगां रो समृद्ध अनुभूत ज्ञान जो है, जो मने कदे कदे वो काव्य कलरव कोई कॉपी कर, कोई म्हारे चांपावत साहब जेड़ा सोशल मीडिया में डाल देवे तो मने कठे कठे आधो अधूरो मिले फिल्टर्ड। तो एक तो वो डायरेक्ट मिल जाए और दूसरो वो मायड़ भाषा रो जो संकल्प है वो रोज आपां रो जो है वो कठे ही न कठे ही उण तार ने, ई वीणा रा तार ने झंकृत करता रहे। इतो सो निवेदन करता थकां आप सब रे श्री चरणां में प्रणाम करूं। आप सब ने खूब सारो, आप सब ने जो है बधाई देता थकां कि आप सब लोग इण साहित्य रा सृजन में जो है और साहित्य ने बचार राखण रा मुहिम में जुड़्योड़ा हो। और म्हारे वास्ते तो ओ म्हारो ऑफिशियल कार्यक्रम है, क्योंकि being culture and tourism minister, म्हारे कल्चर मंत्रालय रो तो ओ आवश्यक पार्ट है। तो मैं साहित्य अकादमी हूं ले और सारी अकादमी, क्योंकि म्हारे मंत्रालय रे अधीन ही काम करे, इण वास्ते काव्य कलरव प्लेटफॉर्म रे वास्ते जो आप अबार फरमाया कि एक तो आपां रे सीताराम सा रे जो शब्दकोश है, उणरे रख रखाव रे वास्ते, उणरे डेली मेंटेनेंस रे वास्ते कोई प्रोजेक्ट रो, और इणरे अलावा भी काव्य कलरव प्लेटफॉर्म आपां ने कोई भी जो साहित्य संबंधित कोई भी सहयोग भारत सरकार कर सके, वो काम आप प्रोजेक्ट मने बणार भेज दो और निसंकोच मने भेजते रहो, एक नहीं, दो नहीं, तीन भेजते रहो। सारा रा सारा प्रोजेक्ट जो है, मने लागे कि अगर मैं कुछ कर सकूं तो मैं इस साहित्य सर्जकां री सेवा में मैं भी म्हारी तरफ हूं कोई दो फूल जो है वे अर्पित कर सकूं। इतनी विनती करता थकां आप सब ने एक बार फिर हृदयपूर्वक धन्यवाद देऊं। भारत माता की। काळजे री ऊंडी कोरां घणे मान आभार।